जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर लोक परंपरा अउ लोक संस्कृति हमर पहिचान हे, अउ हमर पहिचान ला जिंदा रखे के हमर एक प्रयास हे, मोर चैनल के प्रयास हे। अउ इही प्रयास में आज बैठे हन बुजुर्ग संग में, जे हमर पुरखा हे, जे हमला जानथे कि दीपावली तिहार कइसे रिहिस हे, देवारी तिहार, अउ कइसे पहिली मन मनाए, एकर बारे में कुछ कुछ पूछबो कि पहिली के देवारी, अब के देवारी में का अंतर हे, अउ देवारी तिहार पहिली कइसे लागे, अब कइसे लागथे। इही कड़ी म डोकरी दाई संग बैठे हन ना, ओला पूछबो कि छत्तीसगढ़ में देवारी तिहार पहिली कइसे मनाए जाए अउ अब के में कइसे हे। पहिली के जो मजा या फिर पहिली के जो लोक परंपरा अउ जो संस्कृति रिहिस हे, माटी में जो मिले वाला एक अद्भुत मिश्रण रिहिस हे, वो अभी कइसे हे, एला पूछथन। देवारी तिहार ला कति महीना में मनाथे? कातिक। हैं? कातिक। अउ कातिक में मनाथो, त ते कतका बड़ रहेस त जानथस देवारी तिहार ला? कतका बड़ रहेस त जानथस देवारी तिहार ला? जाने के लइक होएन तब पता चलिस हे देवारी। अब ये दरुआ चम पता यार, कबे तक कहाँ। नान नान रहेव त देवारी तिहार म तोर दाई ददा मन लेत रिहिस कपड़ा नवा नवा? तइहा के दुख ला झन पूछ भाई। हाँ, कइसे नया नया नइ लेत रिहिस हे? अउ पहिरन जी, अलवा जलवा हमरे घर थोरे दाई ददा करा, सब ओ बखत चौरासी चलत रहिस गा। खाना पीना, चाउर कोदई, रात दिन दुकाल। अब बोर सोर आ गे ना, तेकर सेती अब मनखे ह बउरा गे। हाँ, बउरा गे। मतलब नवा कुर्ता नइ ले, पहिली गरीबी चलत रहिस हे। गरीबी चलत रहिस हे। अच्छा, अच्छा। अब तो कहाँ पाबे, तइहा एक झन पहिर देतिस तेला हाँसे कि पहिरत हे अइसे कहिके। अब तो डोकरी ही पहिरत हे। खिल खिल के सूजी सूत में चिरा जातिस त मनखे छ कहाँ लानतिस, पइसा न कौड़ी न बनी न भूती, ठाँय ठाँय दुकाल। हाँ, हाँ। अब तो बउराए लगत हे। आगू देवारी तिहार में के ठन दिया जलाए, दिया, दिया? अब तो वो 100 हर 150, 300 दिया जलात हे। आगू खोजा ढूंढा एक पाव ले लेते, तेल तेल कारौती करते। कोई कोई करा कोठा कुरिया चौरा औरा में बारन। अच्छा। अउ के ठा, मतलब, कहाँ कहाँ दिया जलाव पहिली? बियारा में जलाए ती माता देवाला में, कति कति जगह जलाव? एहे में, अंगना के चौरा में, कोठा कुरिया में, मेड़वार में, हाँ। अउ घर ढेंकी जांता में। हाँ। अउ? हाँ, बस। अउ बियारा मन में? अब मेड़वार में कहात हंव गा। अच्छा, मेड़वार कहे बियारा ला? अउ? मेड़वार में धान मिसे गा। अच्छा। दौरी में। हाँ, हाँ। त मेड़वार ऊपर बारे, नहीं तो ओकर खन नीचे में बारे। अच्छा, दौरी में। अभी दौरी देखे नइ मिले। अब कोन खेदही? अब के मन अब पाँच भावन नइ खेदे। आधा रात के डौकी मन दौरी खेदे। लोग लइका मन, अब तो लइका मन नइ खेदे। आगे, ट्रैक्टर आगे। अब बेलन रहे पहिली। पंखा आगे ओसाए बर, बोए बर ट्रैक्टर, लुए बर मशीन। हाँ, हाँ। धान कूटे बर मशीन, पिसान पीसे बर। अब के डौकी दू चौथा पिसान ला पिसाय नइ, चल हट रोगहा कही। हाँ। धान ला कूट के चार कट्ठा कनकी निकल के तेल जांता पीसते त रोटी ल खाते। पहिली देवारी आए त के दिन ले पहिली लिपे पोते के अउ साफ सफाई करे के शुरू कर दो? अब वो तइहा अब्बड़ मूसर के धार पानी बरसे, अब पाके दिन में नइ आवय पानी ह। हाँ। अउ रे भोस के माटी घर, अब तो छत चांदनी में सुतत हे। हाँ। त के दिन पहिली लिपे के चालू कर दो, पानी गिरे त, पानी के थो, दीपावली आए त? छाबन, बंडन, पिंवरी छुरी, अब तो वो पिंवरी छुरी नंदा गे, चूना धर लीन मनखे ह। अच्छा, हाँ, डिस्टेंपर। लिपे बर। हाँ। पहिली अब्बड़ दुख रहय। अब्बड़ दुख भइया। हाँ। अब्बड़। देवारी में तेहा कतका बड़ रहेस त सुआ नाचे जाए के चालू करेस? वो नाचे कूदे के लइक होन त। अच्छा, त सुआ नाचे के ठन गाँव जाव तुमन ह? हमर दाई गाँव करा। हाँ। तहने फूल ल खोजे त जान। फूल खोजे तहन जाव? अउ, अच्छा, त एक गोटा सुआ गीत सुना देना। ले ना, ले ना, ले ना। भाई, भुला गे भाई। ले, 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 ले ना भाई। नहीं, गपकिन भुला। ले, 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 हाथ ला ऐसे करो। ले, ले, ले ना। नहीं। ले, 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 एक कनी ले ना। ले ना, भुला गे। नहीं, नहीं, वो सुता है, ना भुला गे। भुला गे। एक कन ले का। ले, ले, ले। भुला गे भैया। ले, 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 ले। का सुआ ल गाहूँ दाई? ले न, गाना गा न एको ठन ला। ले न, सेवा गीत गा न। भुला गे मोर। ले। के के रथे ते एको ठन। तै नारी ना, ना, ले चल। सरकार देखत हे, भड़कत हे सरकार ह, चाउर नहीं मिले तो कहिके। ले न गा ना। काय देखत हे? सरकार ह देखत, सरकार ह। नारी नाना, मोना नारी नाना, ओ सही। समधी सरीका मोला लागथे ना। साइकिल में चढ़ी चढ़ी देखे या मरबे, समधी सरीका मोला लागथे ना। समधी सरीक मोला लागथे ना। साइकिल में चढ़ी चढ़ी देखे या मरबे, समधी सरीका मोला लागथे ना। हाँ। संगी जहुरिया के रेंगना दुरुगा में, पलंग बिछा दे निंदा आवा थे ना। हाँ, पहिली राउत नाचा होय? पहिली राउत नाचा होय? हाँ। राउत नाचे अउ का काय होय? राउत मन नाचे देवारी बर। हाँ। ओला का कहाय ओ जगह नाचे तेला? राउत मन नाचे नहीं जी देवारी बर। हाँ। अउ देवारी तिहार, खिचड़ी तिहार माने त। हाँ, अउ का का होथे, का हे ओकर बिहान दिन? काय काय हेरथे कथे? का काय होथे, ऐसे नहीं कहाय, राउत मन नाचे तेला का कथे? मातर। हाँ, हाँ। का कहाय ओला? गौरा, अउ मातर। हाँ, मातर। एको ठा दोहा जानथस? हाँ? दोहा जानथस? दोहा? हाँ? एक ठा दोहा बोल दे ना, दबा के। आई लोग ना काय दोहा पार। या। फटाका। छोटे छोटे रहन त इहाँ दसी बड़ बड़ फटाका, आजकल तो अब बड़ महंगी। हाँ। कितनो। कितनो बड़े बड़े? नहीं, आजकल कितनो का। अच्छा, हाँ, आजकल। कलहा के सुवारथ ला पूछ सकते हैं, जैसने बन तैसने निपटी। अच्छा। पहिली खिचड़ी खाओ दिवाली के दिन, खिचड़ी खाओ ना, त काय काय सिलहारी पान वान काय काय कहाय, काय काय रहे ओमे पहिली? सिंग लौठी बना के, अउ गठिया के, बइला भैंसा के सिंग में करे गा। हाँ। गोवर्धन तिहार के दिन। हाँ, हाँ। खिचड़ी खाओ त ओमे काय काय डारो पहिली भात मन में? वो बना रहा खिचड़ी। बुहारी, बरा। हाँ। अउ मखना, दार। अउ पूरा माई पिला खाए? हाँ। अच्छा, हाँ। गौरा गौरी माटी लाने जाओ कि नहीं जाओ पहिली? जान, अब तो छोकरा छोकरा नाम कलयुग में। कलयुग में छोकरा। त गौरा गौरी लाने जाओ त कैसे वाला गाना गाओ पहिली? हाँ? कैसे गाना गाओ? हाँ। ए, गौरा गीत ला। हाँ, हाँ। गौरा गीत ला, गौरा के गाय ला माटी आने का। हाँ, त कैसे कनी थोड़ा कन सुना दे ना, थोड़ा सुना दे। भाई, ये। ले, ले, सुना, सुना। हमरा गौरा चघथे मन जावा। हाँ, गाना नहीं चघे, चघे नहीं। तो चघे थे गौरा का हत्ता। गौरा चघथे जी। तो चघे थे। त हमन ओकरे सेती फूल पोंछथन, त हम जान नहीं, अब आघू लहबरा चुंदी रहा है, जवानी रहा है ना, हाँ, हाँ। त जान त थोके अलो जलवा संभाले नहीं सकती। अच्छा, अच्छा। जड़ैया चघथे मोला। जड़ैया चघथे, तनी का? उल्टा दे हो। हाँ, ले चल, ठीक है, हाँ। त गौरा गौरी बनाए त का का बनाथे, का गौरा गौरी अउ? कइसा राजा अउ मुसवा। हाँ। अउ गौरी रानी, हाँ। ईश्वर भगवान, हाँ। वो बनाए। अउ उन्हीं बैठारे लगिस गाथे। धना धन गौरी वो रानी, ईश्वर राजा अकेला तुम्हारे हो, कातिक में रचे ह बिहाव हो ना। ऐसे। दिवारी तिहार ह पहिली अच्छा लागे धन अभी अच्छा लागे? अब वो अच्छा लागे, काहीं लागे भैया, पौरो के वो घनिक ला माने नहू डहर। अब तो नवा नवा डिजाइन आ गे। हाँ, हाँ। डिस्को में चलत हे मनखे ह। हाँ, ठीक। ते ह कहीं बने नहीं लागे, कैसे कहाँ? ठीक है, हो गया, हो गया, है, हो गया, हो गया। यही के साथ जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आप सब मन ला देवारी से पहली देवारी के गाड़ा गाड़ा बधाई। अउ आप मन ला देवारी तिहार में कुछ नया मिले अउ आपके जीवन सुखमय रहे। अउ यही के साथ हमर संस्कृति हमर पहचान हे, हमर लोक कला हमर पहचान हे, लोक परंपरा हमर पहचान हे। अउ अगर आप मन ला वीडियो अच्छा लागिस होही, थोड़ा बहुत कुछ मिलिस होही सीखे बर कुछ, या फिर कुछ अच्छा लागिस होही, त कमेंट बॉक्स में जरूर लिखू अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू, ताकि अउ जो चैनल के सब्सक्राइब के बगल में घंटी के बटन दे, ओला दबा दू, ताकि नेक्स्ट वाला हमन वीडियो डालन, वो आप मन ला दिखे अउ कुछ अलग वाला वीडियो डालन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आप मन ला बता दूं कि एकर दूसरा भाग, जेमे बताहूं कि गौरा गौरी के बिहाव कैसे होइस कार्तिक महीना में, वो डोकरी दाई के जुबानी सुनबो हमन अगले कहानी म। तो दूसरा भाग ला देखे बर झन भुलाहू।